बाका क्षमतानो अरे का कही बोला काहे भाव दे तू बारू तू कम कानो तोहरा सहे के ना बाका क्षमतानो तोहर मरदा भइल बतो मी जबा ए हो का बड़ी दर्द देत बा रात भर लेत बा रौ समान का चीज बा भतरू बड़ी दर्द देत बा रात भर लेत बा रौ समान का चीज बा छोड़ दो कमर ना तोड़ दो बाद में चलल न जाई हो घरवा के कमावा धमावा सजनवा हमसे नहीं हो पाई हो मेहरी जे बाहरे पगली तो गंदी हो मके बाटे सुहाग रात आ जाए तो दिखाई दे हो मके हमारा ओरी से तोहरा पीली जबान बड़ी दर्द देत बा रात भर लेत बा रौ समान का चीज बा भतरू बड़ी दर्द देत बा रात भर लेत बा रौ समान का चीज बा म्यूजिक बाय मंटू मनी म्यूजिक बाय मंटू मनी राइटर चंदन राज अविनाश हो बनी नैहर के दुलारा हो आज मुआ देव तराउर कहियो शादी न होई दोबारा हो अंकित केला के गोरेर बोल केला करो खले जोतिर काम आज होई ना खाली गुटुर गुटुर तो राकेश गरमी से गहिया सी जबाया बड़ी दर्द देत बा रात भर लेत बा रौ समान का चीज बा भतरू बड़ी दर्द देत बा रात भर लेत बा रौ समान का चीज बा म्यूजिक बाय मंटू मनी आज न बुचिया बचबे कैसे? कहतनी हम सच में अरे हटा अरे सपना आज न बुचिया बचबे कहतनी हम सच में अरे पैसा मुहे पफे के अरे लइका सठोरी नु देखी ममले खा जवनिया पिघल जाही रे ले बतले ना मजाना त नाचवाने चल जाई रे ले बतले ना मजाना त नाचवाने चल जाई रे कैसे कैसे श्रद्धा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया नाचतानी जबले लूट मजाए सटे जपान कतना जिला हिलबले बानी हम कमाए जपान राजू से स्पॉट खाली सीखो चलो भीतर जन करे इतना सुनो भीको चीजी ओइसन बारू की देखी लाल के हुक नियत बिगड़ जाई रे ले बतले ना मजाना त नाचवाने चल जाई रे ले बतले ना मजाना त नाचवाने चल जाई रे म्यूजिक बाय मंटू मनी राइटर मिथल से हमारा साटा बात सुना भोरले 9-10 बजे के टाइम लावना ही ठोरले बिहार रे बबू की तो केला सब जाने हेला अच्छा। बबी
पियो सही ना फरेला अरे जाना। कोमर से कोमर सटावा अरे रात के टाइम निकल जाई रे सुन